2024 माशाअल्लाह 9 साल अची बीठो आया बाकायदा वक्त गुज़री जो ख़बर ही न पई। आईफोन खां बिना भी ज़िंदगी अधूरी थी असलम भाई। आईफोन थी साईं। अच्छा माण्हू अलाए कीअं था ज़िंदगी गुज़ारनि आईफोन खां बग़ैर। यकीन करे ये छो 2024 में भी जेकॾहिं माण्हू आईफोन नथो ॾिसे ज़िंदगी जा असुली मज़ा नथो वठे त पोइ हेफ़ आहे न पई हलेनि थी ज़िंदगी माण्हुनि जी। मूं वटि आईफोन न आहे। आईफोन न आहे तव्हां वटि? कहिड़ो आहे तव्हां वटि भाई? रेडमी 10। रेडमी 10? न छो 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 छा थियो? यार एंड्रॉइड वारनि सां मां ॻाल्हायां नथो असलम भाई, नाराज़ न थिजांइ। मां तक़रीबन संगत छॾे आयो आहियां हाणे। तक़रीबन जेके बि आईफोन वारा आहिनि उहे दोस्त आहिनि हाणे। तक़रीबन जेके दोस्त आहिनि उन में खोड़नि जिन वटि आईफोन आहे। उहो बि इहे बि ज़रे घटि ग़रीब अथई। आईफोन ग़रीब कीअं थींदा? वाह इहे ज़रे घटि ग़रीब इन्हनि वटि नॉन PTA आहे। माना हिननि ते फोन बि न ईंदी, सिम बि न लॻंदी हिननि जी। इहे वरी माना जिथे बि वेंदे वाईफाई था ऑन कजाए। इहे बि सफ़ा ज़रे घटि माना ग़रीब आहिनि। ग़रीब माना सम्झ न आहिनि पर ज़रे घटि आहिनि। माना ईअं सम्झो वॾी लैंड क्रूज़र गाॾी तूं वठे उनखे वरी मैरान टोचिंग कई वञे, इहा बि त बेइज़ती आहे न। शेर तोड़ कहिड़ी आहे? बाबा ॻाल्हि ॿुधो असलम साहब, उहे माण्हू त अॼु आईफोन जा ताना ॾिनी जिन खे एंड्रॉइड असां हलाइण सेखारी कंहिं ज़माने में। अमराज़ हथ लही आयो आहे असलम भाई। टच मोबाइल हलाईंदा हुआसीं। इहा तव्हां इहा साईं। ऐं उहे त वरी असांखे चर्चनि खे कराचीअ सां ॾेखारीसीं। ईअं त पोइ काफ़ी जॻह ते फेसबुक बि खोले ॾिना हुआसीं करे। नाराज़ न थिजांइ असलम भाई। ज़िंदगी 2024 आहे एंड्रॉइड वारनि सां तक़रीबन था न आहे असांजो। ज़िंदगी पई हलेनि थी गुज़ारनि था आईफोन खां बग़ैर। ऐं ॿुध आईफोन बि 15 प्रो मैक्स 1 TB। तोड़ किथे आहे? पोइ घणा वरी ॿुध मां वटि त रिकॉर्डिंग छा ते थी हले? रिकॉर्डिंग न ते थी हले न। ऐं वरी ॿी ॻाल्हि ॿुधो, हिकिड़ा वरी सका थोरा ईअं गुरबत जे आस पास वारा जेके माण्हू आईफोन 11 आईफोन 12 13 इन्हनि सां बि मां नथो ॻाल्हायां। भले न ॻाल्हाए था न हिननि सां बि न 15 प्रो मैक्स 1 TB। अलाह जी लठ ते आवाज़ आहे साईं। तोड़ कहिड़ी आहे? मूं वटि त कोन्हे। कोई कोट न पाईंदो कर न, बेइज्जती न करे करे यार। आईफोन वारनि सां कोट पाइबो आहे। तव्हां साईं रूबरू था चिड़ियो पोइ आईफोन जी बेइज्जती कराई आहे, कोट कराई आहे, मूंखे थोरो सम्झायो त सही। कराई आहे पुट।